अरे जय जोहार, जय छत्तीसगढ़, भारत माता की जय। अरे का गोठ ल गोठियाबे, माई लोगन मन करू का करूं भाई, मेकअप करत। 4 बजे उठ गे रहेंव, 5 बजे नहा धो के तैयार, 6 बजे के अशोका पहुंच गे रहेंव, बाकी अशोका वाला मन भुला गे। अब नींद कहाँ लगी भी, दिन मन कार्यक्रम बढ़िया मस्त कार्यक्रम देव हंसी खुशी से। और हमर अरे भाई के काला बताबे, आज ह चौथा दिन हे, परसों में ह इंजेक्शन लगवाया, बड़ बुखार। ये दिन मान प्रोग्राम हे, फीका फीका लगत मेकअप मन। गोठियाबे, सब करू करेला वाला मन नाच देखबो कथे गा। तब हमन कथन उपास धास रहू। फीका फीका असन लगत, फेर अच्छा आथे कथे दिन मान। अच्छा, हाँ, मेकअप। सो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हम मन के सुबह सुबह नाचा नवा गांव डुंडेर में लगे संगवारी हो। अउ सुबह सुबह हमन जात हन, तो अब बाकी हमर सियान ला पूछथन, कैसे महसूस होवत तेला, कैसे महसूस होवत गा? काला गोठियाबे, सब करू करेला वाला मन नाच देखबो कथे गा। तब हमन कथन उपास धास रहू, हरि भजन ला का करू, नाच गम्मत ला देख के अपन आनंद ला पाहू। एकर सेती आज नवा गांव टुंडेरा सिकोसा के पास हमर छत्तीसगढ़ी नाचा पार्टी झन भूलो माँ बाप ग्राम मोखा के कार्यक्रम लगे हे। अउ आप सब झन ला भी स्वागत हे, सम्मान हे अउ झारा झारा नेवता हे। वो कार्यक्रम में आके करू करेला के आनंद लेवव। अउ सबसे यही कही कि मैं अपन वाणी ला विराम देवत। तो संगवारी हो, हमर मन के नाचा ह नवा गांव डुंडेरा म लगे, तो आप मन भी आहू अउ मया दुलार दुहू। अउ हमर बीच आहे आर्गन मास्टर, जो कि दो शब्द बोलही, दो शब्द। ये भाई, जय श्री राम भाई। अउ कुछ, का नाम है? बता ना, का नाम है? कौशल। कौशल। हाँ। कहाँ के? चर्रा। अच्छा। बस हो गया, हो गया भाई। तो कौशल भैया आहे चर्रा के, तो आज तो तहलका मची तइसे लगत हे। तो मिलथन अगले, अउ संगवारी मन नहीं आहे, गाँव डहान ले उठात उठात ओमन ल लेगना है। तो मिलथन वहीं, अउ बाकी वीडियो आप मन ल देखलाथन, बने रहो हमर यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, हमन के मेकअप चालू हो गे, मेकअप चालू हो गे, तब चाचा मन अउ बाकी संगवारी मन ल देखलाथों। दिन मान मेकअप लगत त कैसे लगत चाचा? फीका फीका असन लगत, फेर अच्छा आथे कथे दिन मान। अच्छा, हाँ, मेकअप तो पूरा तबाही दिखत हे। कोन जनी, अपन आप में अच्छा नहीं लगत हे, फेर तुहीच मन बताहू सामने वाला मन। अच्छा। हाँ। अउ बाकी संगवारी मन सन मिलाथन संगवारी हो, तो हमर ये दे कुलदीप भैया ल पूछथन, एकदम हे हैंडसम लगत, कैसे लगत जी? भाई ये दिन मान प्रोग्राम हे, फीका फीका लगत मेकअप मन ह। अच्छा। हाँ। फटे फटका दिखत हे का? हाँ। हाँ। का दिन माने त मजा कुछ? बात अब दिन मान देखथन, अब जमाना हे। हाँ। त नींद नहीं लगे ना? नींद काला लगही नींद। अउ हमर सियान मन से मिलवाथन गौ। कैसे कर गौ? अरे जय जोहार, जय छत्तीसगढ़, भारत माता की जय। अरे का गोठ ल गोठियाबे, माई लोगन मन करू करेला ल खा हे। अउ बबा जात मन कथे नाचा ल देखबो, देखबो। चलो रे भाई, आओ देखो ते। पर दिन मन नाचे बर नाचत हन, पर जानथस नहीं, सुक्खा सुक्खा लागत हे दे। ठीक है। नींद नहीं लगे ना? नींद नहीं लगे, वाह, ओकर बर चिंता मत कर। काबर अभी सब तिजहारी ना आहे ना गा, अउ तिजहारी मन ल देखाना हे, काबर नींद लगही गा। मेकअप ल करत हो तहन बाद में गोठियाहूँ। अउ हमर पेटी मास्टर के तबियत एकदमे जोर से खराब हे, ओहू ल पूछथन कैसे लगत हे? कैसे टाइप से तबियत खराब? अरे भाई के काला बताबे, आज ह चौथा दिन हे, परसों में ह इंजेक्शन लगवाया, बड़ बुखार रहिसे, तो इंजेक्शन ह तो काम करिस, बुखार उतर गे। कल से सर्दी अउ खांसी ह बहुत ज्यादा बढ़ गे। हाँ, तो मैं ह ध्रुव भट्ट भैया ल कहे घलो हूँ कि नी सकही मोला गा, जैसे कि गाना वाना गा नी सकों, तो नहीं भैया, अबे कम से कम पेटी ल बजाबे, ऐसे कहिस, तब बोल मैं सेवा दे बर आया हूँ। हाँ, अउ कुछ? हमर टीम के मेन आदमी से बात करवाथन, करब मोबाइल में बिजी हस गा। वाह, जय सिया राम। अउ त आज दिनमान प्रोग्राम हे, त नींद नहीं लगे ना? अब नींद कहाँ लगी भी, दिनमान कार्यक्रम में बढ़िया मस्त कार्यक्रम देव हंसी खुशी से। और हमर ताम्रध्वज चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब करना है, सब संगवारी मन से निवेदन है। हमन आहन नवन गांव डुंडेरा, सिकोसा के पास में झन भूलो माँ बाप के प्रस्तुति होना है आज धमाकेदार। और जेमे हमर ताम्रध्वज चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब करना है, संगवारी मन से निवेदन है। हाँ, हाँ, और सब बढ़िया है, कुशल मंगल है। हाँ। तो बाकी संगवारी मन, आर्गन वाले भैया है, आर्गन वाले फेर पूछथन, गाड़ी में तो एकदमे उंघात रहिस हे, अभी भी सुत गे रहिस हे। पूछथन कैसे मन? जय श्री राम। ठीक लगत हे वैसे। नींद नहीं लगत ना? नींद नहीं लगे, अब दिन मान प्रोग्राम हरे। चलो, अब प्रोग्राम चालू होने वाला है थोड़ा देर में। आओ संगवारी हो जम्मो कोई, हमर भाई के चैनल ला सब्सक्राइब करना है। जय सिया राम। काका, जय राम बोल दो। जय राम। जय राम गा, जय राम। कैसे लगा? कैसे लागे? अच्छा लागत जी। अच्छा लगा ना? हाँ। गाड़ी चला चला था, कुछ ये नहीं लगी ना? का लागी जी? मैं 4 बजे उठ गे रहेंव, 5 बजे नहा धो के तैयार, 6 बजे अशोका पहुंच गे रहेंव, बाकी अशोका वाला मन भुला गे। के हो गए मेकअप। अब मेकअप में हमन के डांसर मन ला दिखाथन। सबसे पहली हम माता राम से मिलाथन। कैसे लगत हे वो? अच्छा लगत हे। गुटखा खास का? नहीं खाऊं। हैं? मोला देखे गुटखा खा। अच्छा, नहीं खा, तो काला दबा हाथ में? कहाँ दबा कुछ हूँ? अच्छा, पैंट साड़ी? पहनत हूँ। का बनत हस अभी? अभी छत्तीसगढ़ महतारी बनत हूँ। अरे, जब है का? हाँ। अब हमर मोंटी कर मिलवाथन। मोंटी देख सकत हो कैसे करत हे मोंटी हा। ए मोंटी, मोंटी। हाँ, हाँ, हाँ। कैसे करत हस वो? का करूँ भाई, मेकअप करत। भाई मत बोले कर फेर। बता ले, देख तो। देख ना। जय राम कर। जय राम कर। अउ अभी ये का बनत हस? हैं? का बनत हस? अभी सगान के तैयारी करत हूँ। अभी काम बचे, अभी माला मुंदरी नहीं पहने हूँ। और चैनल पर दो शब्द। दो शब्द, हमार चैनल ला सब्सक्राइब करहू। अउ कहीं नहीं। कुछ नहीं। तो कौन सा नाचा पार्टी में जाता है? इहीच में जाता हूँ, 5 साल हो गए। रामधुनी, रामधुनी में? रामधुनी छतरंज। ठीक है। ओ, छतरंज से बात हो गए है। अब अउ बाकी हमर का चंदू भैया से बात कराथन दो शब्द। अरे सॉरी, अभी थोड़े से तैयार होवत हे। हमर जनानी देख सकत हव, दम हे कैसे दू ठीक सींग वाली हो गए हे, तो ओकरो कर लेथन हमन हा। जनानी, एकेच कनिक, एकेच कनिक, एकेच कनिक। कोन हे? मैं अभी डांसर के ही करत हूँ भाई। अब बार में डांसर आज के हूँ, कबर जनानी के रोल कर। त सुन ना, हमन के नाचा है लगने वाला है जे जे गांव में, ओकर लिए दो शब्द। तुहां गांव में जात हन त आहू मया दुलार दुहू। हाँ, मया दुलार कुकरी खवाहूँ। अउ हमर चैनल बर दो शब्द। का का कथे नहीं जाने। लाइक सब्सक्राइब करो। हाँ, उसने कर दो। ले, ओकर डांस। तो बाकी हमर संगवारी दू झन मन तो अभी तैयार होवत हे, अब ओकर मन से बाद में मिलाहूँ मैं, हाँ। तो देखे रहू, देखते रहू, अउ बाकी अउ कॉमेडी वीडियो आप मन ला दिखलाते रहबो, तो दिखलाथन बाकी वीडियो में। संगवारी हो, महू पहन रहे हो पगड़ी, अउ मोर चंदू भाई भी पहन रहे हे पूरा साड़ी आड़ी। तो आप विदा, ओकर मत विदा मतलब बोलवाथन कुछ दो शब्द। हेलो गाइस, सभी संगवारी मन ला तीज तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो। हमन हा आज तीज तिहार के उपलक्ष्य में नवागांव में प्रोग्राम दे ला हन, झन भूलो माँ बाप नाचा पार्टी, मोखा पचपेड़ी। अउ का बताओ संगवारी हो, सब मस्त है, सब झन बढ़िया है। मोर संगवारी मन भी एदे तैयार होथे, रिवेंद्र है। अउ तामराज भाई के चैनल ला सब्सक्राइब करहू, लाइक करहू, एला झन भूलहू भाई। तो संगवारी हो, बहुत बेसब्री से मोर रिवेन से बात कराहूंगा, तो बहुत नहीं पात रही, अब मिलात हूँ आप मन से। रिवेन। हाँ भाई। कुछ दो शब्द। जय श्री राम सब संगवारी मन ला। हाँ। आज हमार कार्यक्रम नवागांव में लगे हे, तेकर मोला बहुत खुशी हे और साथ साथ गांव वाले मन ला भी बहुत बहुत बधाई हे कि हमार कार्यक्रम ला इसे लगाए के मौका मिलिस हे और हमला यहाँ प्रोग्राम करे के भी मौका मिलिस हे। और साथ ही आपसे निवेदन है कि हमार तामरस भाई के नाम चैनल ला सब्सक्राइब करू, लाइक करू, कमेंट करू। धन्यवाद। तो संगवारी हो, अब हमर सब्बो संगवारी से तो मिलवा रहा हूँ, लेकिन संगीत वाला मन से नहीं मिलवा हूँ, क्षमा करू, ओला मिलवाहूँ मैं, काहे लकर धकर हो गे रहिसे, तो बने रहू, अउ मिलवाथन, दिखलाथन, दिन माने हमर मन के प्रोग्राम है यहाँ, तो बने रहू हमर यूट्यूब चैनल में, अउ बाकी वीडियो आप मन ला दिखलात हूँ।